संगवारी हो, पूरा प्राचीन जो भाला बरछी जो निकले रहिस, जो इतिहास है, जो कब से यहाँ पे मंदिर के निर्माण हुए है, कुछ? पहले हाँ। सोमवंशी काल राजा राज करिस। जी। ओकर पहले तो आल्हा उदल रहिस। जी, आल्हा उदल। आल्हा उदल। हाँ, हाँ। ओकर बाद फिर सोमवंशी, फिर नागवंशी राजा के बाद में फिर ये मुगल कालीन मन मुगल कालीन। आके चढ़ाई करिन हमर देश में। हाँ, हाँ। तो सब मंदिर देवाला हमर हिंदू मन के तो हाय फ्रेंड, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, आज मैं आप मन ला बहुत ही जबरदस्त जगह में लेके जाने वाला हूँ, जहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया वातावरण के साथ पूरा जंगल ही जंगल दिखने वाला है और जंगल में रहने वाले लोग मन भी आप मन ला थोड़ा थोड़ा वीडियो के माध्यम से नजर आने वाला है। और वहाँ भी मैं आप मन ला बहुत ही सुंदर पर्यटन स्थल लेके जात हूँ संगवारी हो। तो कवर्धा से वो जगह पड़थे 40 से 45 किलोमीटर दूर, वही जगह में जात हूँ संगवारी हो, जेकर नाम हरे पचराही। वहाँ पे बहुत ही पुराना सामान और पुराना वहाँ पे मंदिर है देवी देवता के। तो संगवारी हो, मैं भी तो देखे नहीं हूँ, फर्स्ट टाइम जात हूँ तो देखूँ, तो आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाहूँ, तो बने रहना। और संगवारी हो, ये जो नजारा है आप मन देख सकते हो, अभी हमन निकल चुके हैं कवर्धा से और हमन ला अभी टाइम लगने वाला है पचराही पहुँचे बर। तो संगवारी हो, कंकालीन के नाम से घलो जाने जाथे और बहुत ही प्रसिद्ध जगह हरे और ये जो है पर्यटन स्थल है संगवारी हो, और ये जंगली इलाका हरे, तो घूमे में बहुत ही आनंद आही, मजा आही। और दोस्त यार के साथ, फैमिली के साथ आप मन पिकनिक मना सकते हो। बहुत ही बढ़िया जगह है और ये जंगल इलाका है, जहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया वातावरण मिलही। तो चलो फिर बने रहू, शुरू करथन संगवारी हो आज की वीडियो ला। हाय फ्रेंड, तो हमन वही जगह में आज आप मन ला लेके जात हन संगवारी हो, जहाँ आज बहुत ही खास और बहुत ही सुंदर होने वाला है हमर ब्लॉग हा। काबर कि हमन आज आप मन ला बहुत अच्छा जगह घूमे के दिखाने वाला हन, जहाँ पे आप मन पूरा फैमिली के साथ, दोस्त यार के साथ पिकनिक मनाए बर आ सकत हो। बहुत ही बढ़िया ये पर्यटन स्थल हरे, तो चलो फिर बने रहू। तो आप मन देख सकते हो जंगली इलाका, जंगल इलाका में पहुंच चुके हैं हमन। बहुत सुंदर गांव के वातावरण और गांव के जो शुद्ध हवा है संगवारी हो और शालीनता बहुत ही प्यारा लगथे। जैसे कि आप मन देख सकते हो रोड के नजारा ला, बहुत बढ़िया लगत है। और पूरे जंगल के बीच बीच में घर बने हुए हैं और मस्त खेत मन में राहेर लगे हुए हैं, आप मन ला दिखत होही, जैसे कि ये तरफ देख सकते हो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं पचराही, जहाँ पचराही मन ला आज बहुत ही प्राचीन मंदिर दिखाने वाला हूँ संगवारी हो, जो जंगल के अंदर में स्थित है और बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया हरे। पिकनिक के लिए बहुत ही जबरदस्त स्थान हरे संगवारी हो, पर्यटन स्थल घलो हरे और धर्म स्थल घलो हरे, जहाँ पे धार्मिक पूरा देवी देवता हवय पुराना पुराना। तो आप मन ला दिखाहूँ बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे आप मन ला प्राचीन चीज देखे ला मिलही आज हमर वीडियो के माध्यम से। तो चलो फिर बने रहना, आप मन ला लेके चलथन और अंदर के तरफ, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो ये साइड, तो यहीं से अभी निकलबो। तो चलो फिर, तो यहाँ से आप मन देख सकते हो कितना सुंदर जबरदस्त नजारा, आप मन ला पूरा जंगल ही जंगल देखे ला मिलही, बहुत बढ़िया। और ये जो नजारा बहुत ही सुहाना और बहुत ही अच्छा लगही संगवारी हो। तो चलो, तो संगवारी हो, आप मन ला बहुत ही बढ़िया यहाँ पे नदी दिखत होही, बहुत ही प्यारा सा, बहुत ही सुंदर। ये जो जैन मंदिर के रास्ता में संगवारी हो दिखिस, तो आप मन ला हमन दिखात हन, यहाँ देख सकते हो, बहुत ही सुंदर ये जो नजारा आप मन ला दिखही संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, फाइनली हमन ह मंदिर में पहुंच चुके हैं यहाँ पास, और यहीं से आप मन ला लेके जाहूँ संगवारी हो अंदर की तरफ, जैसे कि ये जो पेड़ झाड़ दिखत है, वही अंदर में मंदिर हवय, और जहाँ पे आप मन ला प्राचीन बहुत सारा सामान देखे ला मिलही, और बहुत ही बढ़िया यहाँ पे आप मन आके पिकनिक वगैरह मना सकते हो। जंगल के अंदर में ये गांव हरे पचराही, वहाँ से थोड़ा अंदर आना है जैन मंदिर की तरफ, तो वहीं बीच में आप मन ला सुरुच में मिलही संगवारी हो ये कंकालीन मंदिर, जहाँ पे अभी आप मन ला मैं लेके जाहूँ। तो चलो फिर बने रहना आप मन हमारे वीडियो में। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, ये जो मंदिर के गेट हरे, यहीं से आप मन ला लेके जाबो हमन। जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे कुछ बोर्ड में लिखे भी हवय, ये देख सकते हो, जैसे कि यहाँ पे गेट नंबर से प्रवेश करे जाथे। और ये देख सकते हो, तो यहीं से अभी हमन जात हन अंदर। तो यहाँ आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर, बहुत बढ़िया ये नज़ारा। और आप मन ला यहाँ आके एक बहुत ही जबरदस्त सुकून मिलही, बहुत ही बढ़िया शांति मिलही। जैसे कि आप मन देख सकते हो, ये जो नज़ारा बहुत बढ़िया हरे और ये बहुत ही प्रसिद्ध घलो हरे संगवारी हो। अपन छत्तीसगढ़ में सब ला पता है पचराही के कंकालीन माता मंदिर। जैसे कि आप मन देख सकते हो, यहाँ हमन पहुँचे हुए हन और यहाँ पे हमला पुजारी बाबा घलो मिल गए, जो यहाँ के पुजारी हरे। तो देख सकते हो, आप मन ला लेके चलथन अभी हमन ह दर्शन कराए बर माता रानी के। और यहाँ से आप मन ला वो प्राचीन सामान जो है संगवारी हो स्थित है, ओला भी दिखाबो। तो जैसे कि आप मन देख सकते हो, यहाँ पे बहुत बढ़िया बढ़िया आप मन ला देखे ल मिलही। तो आप मन देख सकते हो, यहाँ पे पूरा जैसे कि टूटे फूटे पुराना प्राचीन मंदिर जो रहिस हे संगवारी, ओकर यहाँ छोटे छोटे टुकड़ा ही यहाँ पे आप मन ला नजर आही अभी। जैसे कि देख सकते हो, यहाँ पे ये देख सकते हो। और यहाँ पे आप मन दर्शन कर सकते हो, जैसे कि ये देख सकते हो, यहाँ पे दक्षिण मुखी प्राचीन पातालिक हनुमान मंदिर, जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो यहाँ पास। और यहाँ पे पुजारी महाराज जी घलो बैठे हरे, जैसे कि ये देख सकते हो। जय श्री राम बाबा। जय जय श्री राम। तो ये देख सकते हो, यहाँ पे पुजारी बाबा भी है और ये देख सकते हो हनुमान जी। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, हमन बहुत ही पुराना और बहुत ही प्राचीन मंदिर जो है संगवारी हो, कंकालीन मंदिर, जो अपन पचराही में स्थित हरे। और ये कब से स्थित है, ओला तो हमन नहीं जानन। तो यहाँ पे देख सकते हो, महाराज जी, यहाँ के पुजारी महाराज बैठे हुए हैं, तो एकर से पूछताछ करबो थोड़ा से। तो बाबा, आप मन बताना, यहाँ के जो इतिहास है, जो कब से यहाँ पे मंदिर के निर्माण हुए है, कुछ थोड़ा से जानकारी। हाँ। हाँ। ठीक, तो ये पहले हाँ। सोमवंशी काल राजा राज करिस। जी। ओकर पहले तो आल्हा उदल रहिन हे। जी, आल्हा उदल। आल्हा उदल। हाँ, हाँ। ओकर बाद फिर सोमवंशी काल राजा आइस। जी। सोमवंशी काल के बाद फिर कलचुरी राजा आइस। कलचुरी राजा। कलचुरी राजा के बाद फिर फणी नागवंशी राजा आइस। फणी नागवंशी राजा के बाद में फिर ये मुगल कालीन मन मुगल कालीन। आके चढ़ाई करिन हमर देश म। हाँ, हाँ। तो सब मंदिर देवाला ल हमर हिंदू मन के तोड़ फोड़ दिन, मूर्ति अच्छा। तोड़ दिन, हाँ। सोना चांदी के सिक्का चले पहिली, हाँ। पैसा रुपया, हाँ। ओला सब ले गए लूट लगा के। हाँ, हाँ। अउ अपन मन कागज के, तांबा के, रांगा के, स्टील के, एखर पैसा चला पैसा दिन। चला रहिन, है नहीं? सही बात। हाँ, हाँ। ओकर बाद उन भगिन, हाँ। तो कवर्धा वाले धर्म सिंह राजा के राज आइस। अच्छा। ओकर बाद वो कुछ दिन राज करिस, तहाँ ले सरकारी हो गए। हाँ, हाँ। सरकारी होइस, तो यहाँ के सब मूर्ति ला हाँ। खैरागढ़ के संग्रहालय में 30-40 मूर्ति ले गे हवय। अच्छा, खैरागढ़ में स्थापित कर दिया। खैरागढ़ में है। हाँ। यहाँ के चामुंडा देवी विकराल, हजारों हाथ है ओकर। अच्छा, चामुंडा देवी जेकर चामुंडा हजारों देवी के। तो वो खैरागढ़ के संग्रहालय में ओखर संग में 30-40 मूर्ति ले गे हे। जी। धर्म सिंह राजा हा। हाँ, हाँ। ओकर बाद यहाँ पहिली के राजा रहिन हे ना, हाँ, हाँ। तो राजा मन के नाम हे प्रताप मलदेव, जी। रतनपुर के राजा के लड़का हे। रतनपुर के राजा। राजा के, भोरम देव रतनपुर, ये एके पारिवारिक हे। एके परिवार। यहाँ के राजा समाप्ति होइस ना, अच्छा। तो इनके एके परिवार हे, तो वहाँ के राजा के लड़का हा, हाँ। प्रताप मलदेव यहाँ राज करे हे। अच्छा। है नहीं? हाँ, हाँ। तो वो राजा मन के सब नाम निकले हे। जाजल देव, जाजल देव, नक्कड़ देव, नक्कड़ देव। प्रताप मलदेव, श्री धरनीधर देव, हाँ। यशोराज देव, हाँ। ये सब राजा मन के नाम निकले, यहाँ राज करे। राज करे तेखर, है ना? एखर, हाँ। हाँ। तो कवर्धा वाले राजा हा फिर एखर बर आइस, हाँ। ये हनुमान जी बर। हनुमान जी। दक्षिण मुखी हनुमान जी, हाँ, दक्षिण मुखी पताल भैरवी हनुमान जी, पताल लोक के सीन हे हा। जी। ये हा तीन के लाभ मिलथे एखर दर्शन करे से। अच्छा। शनि देव, कामाक्षा देवी हाँ। अउ हनुमान जी, जी। तीनों के लाभ मिलथे। अहिरावण ल पैर म दाबे हवय। अच्छा। तो एला ले जात रहिस, जीप म चढ़ावय, हाँ। स्टार्ट करत स्टार्ट नहीं होवय, हाँ। उतारत फिर स्टार्ट होवय, हाँ, हाँ। फिर चढ़ावय, ऐसे दिन भर कोशिश करिस, हाँ, हाँ। आखिरी में नहीं जाय कि छोड़ के चल दिस। अच्छा। ओकर बाद ये सिद्धराम पंडित डोंगरिया में नवा गांव, हाँ, हाँ। वहाँ के पंडित बहुत मूर्ति ले गे हे। हाँ। ओहू ह एखर बर आइस, हाँ। हाथी में चढ़ा के ले गए, हाँ। दू पाँव रेंगे हाथी, तहाँ फेर बैठ गए। समय में, है ना? पहली समय। हाँ। दू पाँव रेंगे हाथी, फेर बैठ जाए, फेर उठावे, फेर दू पाँव रेंगे, फेर बइठ जाए। हाँ, हाँ। हजारों बइठान म सिरमी तक के लेगे रिहिस हे। अच्छा। सिरमी के बर तरी आखिरी म हाथी बइठ के नी चल सकिस। ओकर घर म आगी लग गए। हाँ। ओती नौकर आइस, "महाराज, तोर घर में आगी लग गए।" हाँ। तो कहिस, "अरे, एकरे करनी, अब एला वापस लेगिहौं कंकाली।" अइसे कहिके वहाँ से हाथी ल उठाइस, हाँ। तो यहाँ के आत ले एक बार नी बइठिस। वहाँ तुरंत आ गिस के। हाँ, तुरंत आ गए। ओकर बाद गाँवे के गौंटिया लेगे रिहिस हे। हाँ। 3 दिन होय रिहिस ओला लेजे। हाँ, हाँ। ओकर उल्टी टट्टी हो गे, आँखी फूट गे, देखव, देखव गौंटिया के हाँ, हाँ, हाँ। कइसे हो गे कहिके। अपन पचराही के हे। हाँ, पचराही के हे। हाँ। ओला फेर कवर्धा लेगिन। हाँ। अउ एला फेर वो मेरन तालाब हे, उहाँ ले ला के छोड़ दिस। हाँ, हाँ। तो यहाँ सात ठो तालाब हे अभी। हाँ, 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 हाँ। तो ओकर बाद समिति बनिस पाछू ना, हाँ, हाँ। तब एला फेर चार पांच झन गाड़ी में जोर के यहाँ लानिन। हाँ। अउ एक झन ला बोलला कि वो बनिया हाँ। केसरवानी, लक्ष्मी नारायण, हाँ। ओला फेर दान मांगिन तो ओकर बर ये छइहां ल बनाइन। हाँ। तो ये सब कहानी हरे अपन पचराही कंकालीन माता मंदिर के, है नहीं? हाँ। और यहाँ पे बहुत ज्यादा, मतलब, वो प्राचीन सामान रहिस के भाला, बरछी वगैरह, वो हाँ, सब खोदई में निकले तेन सब वो संग्रहालय में रखाय हे। अच्छा, संग्रहालय में है। हाँ, नीचे के भवन में सब लोग वहाँ जाके देख लू। हाँ, ठीक है ना। हथकड़ी, तलवार, माला, मुंदी, हाँ। पिछाड़ी, हाँ। सोना चांदी के, तांबा के सिक्का निकले हे। तेकर सब छापा हे। सिक्का ला तो रायपुर संग्रहालय ले गे हे। हाँ। यहाँ आतंकवादी आहे, मार के लेके जाए कहिके। हाँ, हाँ, हाँ। मंत्री उंत्री आथे ना, तब एक दिन के पहिली वहाँ से यहाँ लाथे। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे अपन जो कंकालीन माता मंदिर के, ये जो प्राचीन मंदिर के कहानी जो महाराज जी के वाणी से सुने हन हमन। अगर आप मन नहीं आए हो ये जगह में, तो एक बार जरूर आहू। ये अपन बहुत ही प्राचीन मंदिर हरे, जेकर बहुत सारा यहाँ पे राजा रहिस हे। बाबा, आप मन यहाँ कब से हो? यहाँ जो देखभाल करत हो, यहाँ पूजा पाठ करत हो, आप मन कब से हो यहाँ पे? यहाँ मेरे को 30 साल हो गया। 30 साल से पूजा करत हो आप मन? हाँ। 10 साल खड़ौदा में रहे हूँ। अच्छा, अपन ये आगे वाले गाँव में, है ना? आगे वाले गाँव में, खरिया खड़ौदा में। खरिया खड़ौदा में। ओकर बाद फिर यहाँ आए। हाँ। तो यहाँ वहाँ करके मोला 35 साल हो गए, हाँ, दोनों जगह करके। तो आप मन प्रॉपरली कहाँ के हरो त? मोर पुराना गाँव है रानी सागर सोनपुरी, तिवारी नवागाँव। तिवारी नवागाँव। कवर्धा से लगे हुए है। हाँ, हाँ। तो बहुत बढ़िया, दादा ल देख सकथो संगवारी हो, यहाँ 30 साल से दादा ये जो प्राचीन जगह है, ओकर देख रेख करत हे, पूजा पाठ करत हे। ये जो हनुमान जी के पूरा सेवा में लगे हुए हे पूरा, तो आप मन देख सकथो, बहुत बढ़िया। बाबा से मिलके हमन ला अच्छा लगिस संगवारी हो, अउ आप मन ला भी पसंद आही ये जगह, तो एक बार जरूर आहू। चलो आप मन ला एक बार पूरा घुमा के दिखाथन आप मन ला। ये देख सकथो आप मन, ये जो प्राचीन आप मन ला दिखत होही, पूरा यहाँ पे पूरा पत्थर से पूरा बने हुए हैं संगवारी हो। जैसे कि ये जगह ला आप मन देख सकथो, और यहाँ पे आप मन ला हनुमान जी के तो मंदिर दिखाए ही हव, और ये देख सकथो संगवारी हो, ये जो है पूरा पत्थर से पूरा बने हुए ये जो महल रहिस हे, यहाँ पे बहुत ही भव्य कंकालीन माता के मूर्ति भी रहिस हे। तो देख सकथो यही जगह है, आप मन ला आना है घूमे बर तो बहुत ही बढ़िया है स्थान, आप मन एक बार जरूर आहू। यहाँ देख सकथो। और यहाँ पे देख सकथो आप मन देवी माता जी के मंदिर, जैसे कि ये देख सकथो। तो संगवारी हो, ये तो रहिस हे कंकालीन माता मंदिर, जहाँ पे आप मन ला पूरा महाराज द्वारा बताए गइस संगवारी हो, कैसे का का यहाँ पे होए हे। और ये देख सकथो, ये जो माता रानी के मंदिर हे पीछे में, और ये तरफ पीछे में आप मन ला दिखाएन संगवारी हो, दक्षिण मुखी हनुमान जी के मंदिर आप मन देख सकथो। और यहाँ से आप मन ला लेके जाबो, जहाँ पे प्राचीन सामान जो निकले रहिस संगवारी हो खुदाई से, वो स्थित रखे हुए हे बहुत ही बढ़िया अलग से जगह में। तो वो जगह में ले जाके आप मन ला दिखाबो। तो चलो फिर बने रहू आप मन वीडियो में। तो संगवारी हो, आप मन ला लेके चलथन हमन वो स्थान में, जहाँ पे प्राचीन भाला बरछी ला स्थापित करे गए हे। वहाँ से निकाल के जो निकलत रहिस तेन ला संगवारी हो, तो आगे हरे, यहाँ से जात हन अभी, आप मन देख सकथो। यहाँ पे आप मन देख सकथो, यही जगह पे स्थापना करे गए, स्थापित रखे हुए हे सुरक्षित। तो आप मन ला दिखाबो संगवारी हो, जिला कबीरधाम आवा, और यहीं से अभी हमन जाबो अंदर। पर संगवारी संगवारी हो, आप मन देख सकथो, ये हरे प्राचीन संग्रहालय जिला कबीरधाम, जहाँ पे प्राचीन समय के जो भी औजार रहिस संगवारी हो, निकले रहिस, ओला स्थापित करे गे हवय। तो आप मन देख सकथो, यहीं से आप मन ला थोड़ा दिखा देथन। तो चलो फिर बने रहना वीडियो में। तो ये हरे रुद्र ताला संगवारी हो, शिव रुद्र ताला, और यहाँ से पूरा आप मन ला प्राचीन जितना भी मूर्ति रहिस हे, वो आप मन यहाँ से देख सकथो संगवारी हो। पूरा यहाँ पे संजो के रखे हुए हे, जो अपन बहुत ही ज्यादा ही प्रसिद्ध रहिस हे संगवारी हो। ये जो प्राचीन मंदिर है, जहाँ पे आज हमन आप मन ला लेके आए हुए हन, बहुत ही सुंदर ये सब चीज दिखाए बर। और बहुत ही मुगल शासन के टाइम के ये सब मूर्ति हरे, देख सकथो, खंडित हो चुके हे, सिर अलग हो चुके हे। यहाँ पे आप मन ला सब दिखत होही संगवारी हो। तो ये बहुत ही धरोहर के तरह यहाँ संभाल के रखे हुए हे, अपन देख सकथो संग्रहालय में। तो बहुत बढ़िया, आप मन भी आके यहाँ पे फैमिली के साथ देख सकथो। और ये देख सकथो, जितना भी खुदाई से निकले हुए भाला, बरछी और यहाँ पे पूरा जैसे कि लोहे के जंजीर वगैरह हे, तलवार हे, हर प्रकार के चीज यहाँ देख सकथो, पूरा निकले रहिस हे। और यहाँ पे मिट्टी के खिलौना घलो हे, ये देख सकथो, हर प्रकार के मिट्टी के ये सब खिलौना हे संगवारी हो, पहली समय के आप मन देख सकथो। तो सब संजो के रखे हुए हे यहाँ पे। और आगे आप मन ला सील लोढ़िया भी देखे ल मिलही, जैसे कि ये देख सकथो, बहुत बढ़िया संभाल के रखे हुए हे यहाँ पे। और देख सकथो, ये देखो, बहुत सारा रखाए हुए हे यहाँ। तो ये रहिस संगवारी हो अपन पचराही के, देख सकथो, जहाँ पे लेके आए रहेन आप मन ला, बहुत बढ़िया दिखाए बर, खुद देखे बर संगवारी हो। तो आप मन देख सकथो, यहाँ पे लोहा के ये हथकड़ी भी हे यहाँ पे, और ये देख सकथो चाकू भी हे, यानी कि कटार, जैसे कि आप मन ला दिखत होही। और ये सब तस्वीर घलो हरे यहाँ पे, देख सकथो आप मन, अनेक प्रकार के यहाँ पे पुराना समय के सब मुद्रा वगैरह भी रखाए हे फोटो के माध्यम से। तो देख सकथो आप मन, यहाँ आके बहुत अच्छा दर्शन कर सकथो ये जगह के। प्रागैतिहासिक तो संगवारी हो, यही पचराही के कंकालीन माता मंदिर हरे, जो बहुत ही, बहुत, बहुत, बहुत ज़्यादा प्राचीन हरे संगवारी हो। हमला तो मालूम भी नहीं है कितना समय से हे, लेकिन यहाँ पे जो पुजारी दादा रहिस, ओखर माध्यम से आप मन ला हमन थोड़ा से बताए के कोशिश करे हरन। जो पुजारी महाराज हे, वही ल 30 साल हो गए यहाँ पे, और यहाँ पे बहुत बढ़िया भाला बरछी भी बनत रहिस संगवारी हो, जेन ह यहाँ से भोरमदेव, रतनपुर, यहाँ से वहाँ जात रहिस संगवारी हो, ले जाया जात रहिस हवय। और देख सकथो, अभी भी खुदाई से यहाँ पे ये देख सकथो, ये संग्रहालय हरे, जहाँ पे जो भी खुदाई से निकले हुए भाला, बरछी और औजार वगैरह हे संगवारी हो, जैसे कि लोहे के जंजीर हे, चाकू हे, भाला बरछी हे, वो बहुत बढ़िया संभाल के यहाँ रखे हुए हे संग्रहालय में। तो आप मन ला हम ये जगह में लेके आन संगवारी हो। ये पिकनिक के लिए भी बहुत बढ़िया स्थान हरे। ये जंगल के आप मन ला बीच में मिलही ये जो अपन पचराही के कंकालीन माता मंदिर हा, जैसे कि ये पास में देख सकथो, ये डोंगरी पहाड़ भी हे। तो आप मन ला ठंड के मौसम में परिवार वालों के साथ आना हे और अपन छत्तीसगढ़ के अपन प्राचीन जो भी देखना हे संगवारी हो, बहुत बढ़िया अनुभव करना हे, तो ये कंकालीन माता में आ सकथो आप मन। और बहुत बढ़िया यहाँ पे आप मन ला मिलही दर्शन करे ला, माता रानी के दर्शन करे ला मिलही, हनुमान जी के दर्शन करे ला मिलही। और जेकर कहानी आप मन ला हमर वीडियो में मिलिच होही संगवारी हो सुने बर। तो ये कवर्धा से आप मन ला 40 से 45 किलोमीटर दूर आए ला पड़ही संगवारी हो वहाँ। तो देख सकथो, हमन आए रहेन अउ आप मन ला थोड़ा से कुछ अच्छा दिखाए के कोशिश करेन संगवारी हो। अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो प्यारा प्यारा कमेंट कर दू संगवारी हो, और यहाँ कौन कौन आए रहे हो ओला भी कमेंट में बताना। और संगवारी हो, अइसने आप मन ला बढ़िया बढ़िया वीडियो हमन दिखात रबो, तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब घलो कर दूहू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।